ए, नहीं मार बेटा, नहीं मार। मैं एला नहीं छोड़ंव आज। अरे, का करत हस? संसार के अइसे दू प्राणी जिकर कभू नहीं खपय। शेर अउ हिरन। अबे सास अउ बहू। अबे। अबे शेर अउ हिरन के एक घाव खप सकथे, लेकिन सास अउ बहू। इतना परम ज्ञान के प्राप्ति कहाँ ले होगे? एखर घर म रोज ढिसुम ढासम होथे, मैं रोज सुनथंव। सास अउ बहू के कब्भू नहीं पटय। खुद भगवान आ जही ना, तभो ले उनकर झगरा शांत नहीं करा सकय। पर झगरा काकर गलती से होथे? ककरो भी नहीं। अबे, कोकरो ना गलती तो होत होही ना, तभे तो झगरा शुरू होत होही। अबे, ओमन झगरा करे बर एक दूसरे के गलती के इंतजार थोड़ी करथे बे, ओमन खुदे गलती निकालथे। सिरतोन कहे भाई, सिरतोन कहे। तैं कइसे मुक्का बइठे हस रे? भाई, नौकरी के चिंता म हंव। का हे ना, डिग्री नहीं हे ना, त बने सही नौकरी नहीं मिलत हे। अरे, त रीलेवल बाय अनएकेडमी ट्राई कर ना यार। वहाँ पे डिग्री और स्ट्रॉन्ग रिज्यूम नहीं, बल्कि आदमी के काबिलियत देख के नौकरी मिलथे। बस फ्री म स्किल टेस्ट देवाना हे, त पूरा भारत म बड़े-बड़े कंपनी, जइसे कि मीशो, यात्रा, स्विगी जइसे 800 कंपनी मन में 11 क्षेत्र में नौकरी पा सकत हस। अब रोहित नेहलानी के उदाहरण देख ले, वह 12वीं के बाद अपन घरेलू बिजनेस म लग गे अउ 17 के उमर म प्रोडक्ट मैनेज अउ सेल्स करत रहिस। पर जब बाहर नौकरी खोजिस, त सब कंपनी मन डिग्री मांगिस, वो तो ओकर पास नहीं रहिस हे, पर ओकर पास वर्क एक्सपीरियंस रहिस हे, तभो ले ओकर नौकरी नहीं लगत रहिस। त ओह का करिस, रीलेवल म बिजनेस डेवलपमेंट के टेस्ट देवाइस अउ आज वो ह लोमस इंटरप्राइजेस म बिजनेस डेवलपमेंट एग्जीक्यूटिव के रूप म पदस्थ हवय। रीलेवल 80 करोड़ के कीमत से ज्यादा के नौकरी लगवाए हे अउ पिछले महीना ही 300 से ज्यादा नौकरी के ऑफर आए हे, जो कि बाकी प्लेटफॉर्म से सबसे ज्यादा हवय। और यहाँ टेस्ट एकदम फ्री हे, कतको बार देवा। तैं 11 कैटेगरी म करियर बना सकत हस, जइसे sales, programming, product management, analytics, HR अउ भी बहुत सारा। अरे त देरी कोन बात के हवय, फ्री म टेस्ट दे के नौकरी पाव, लिंक डिस्क्रिप्शन म हवय। ले चलत हंव, अउ टेस्ट म कतना नंबर पाए मोला जरूर बताबे। हाँ। अब अमन भाई। कइसे रे करम फूटी, मोर बेटा ला अपन जाल में फंसा के रखे हस रे दुखी। मोर बेटा आजकल मोर बात ला बिल्कुल नहीं सुने, तोरेच कथनी ला करथे। तैं हमर पति ला अपन जाल में फंसा के रखे हस डोकरी। मोर पति मोर बात नहीं सुने, सिर्फ तोर बात सुनथे अउ सिर्फ तोर कहना करथे। कहाँ ले तोर जइसे बहू पाए हंव रे छेपकी? ए, तोला तो साग में नून डारे बर नहीं आए, जब ले आए हस सरहा गड़हा बना के खवात हस। तोर तो मुँहे खराब हे ओ सियान, इतना फाइव स्टार होटल जइसे खाना बनाथों, तोला तो पसंदे नहीं आए। तोर बेटा तो चाट चाट के खाथे। तोला तो बस लपर लपर करे बर आथे, न रांधे आए, न बर्तन धोए आए, न कपड़ा धोए आए। तोला ना बस घर में आगी लगाए आथे। आगी मैं नहीं, तैं लगात हस। कुछ काम करना तो है नहीं, कूद कूद के मइके जात हस अउ कतका कतका दिन में आत हस। यहाँ के पूरा काम ला मैं संभालत हूँ, सिर्फ तोला प्रवचन सुनाए बर कहि दे। तोर जुबान बिक्कट चलत हे, रह, मोर बेटा ला आन दे, तोला तो मार खवाहूँ आज। वाह डोकरी, मोला मार खवाबे। हव, आन दे मोर बेटा ला, अइसने शिकायत लगाहूँ, अतना मार खवाहूँ तोला, तोला तो आज घर के बाहर निकलवाहूँ। महूँ देखत हंव मोला कोन घर से बाहर करथे। ये मरकी कइसे फूटे हे वो? अरे बगलू बेटा, तैं आ गे हस। का होगे? तोर बाई ह रे, मोला बिल्कुल नहीं हेचे। अनाप शनाप कहत रहिथे मोला। कुछ काम बुता कहि देथों, त मोर ले जबान लड़ाथे बेटा। नरक म जाबे ओ सासू माँ, कतना झूठ बोलथस। यहाँ खुदे झगड़ा लगाथस अउ मोला बोलथस। देखत हस बेटा, सोच, तोर आगू म इतना बोलत हे, तैं नइ रहत होबे तो का का करत होही। आज तो एहा मोला गारी दे दिस बेटा। ए सासू माँ, मैं का गारी देहूँ तोला? कइसे? डोकरी नइ कहे हस? डोकरी गारी होथे? ए वो, माना कि मोर माँ डोकरी हो गे हे, फेर मोर माँ ला डोकरी कहे के तोर हिम्मत कइसे होइस? आज तोला नइ छोड़ंव मैं। अरे रुक जा बेटा, का करत हस? ए, नहीं मार बेटा, नहीं मार। मैं एला नइ छोड़ंव आज। अरे का करत हस? अरे झन कर अइसे। एकर हिम्मत कइसे होइस? मैं छोड़ंव नहीं एला। ई छोड़। रुक जा बेटा। चार झन। जेल हो जाही। अरे, एला सबक सिखाना रहिस हे, मिल गे सबक। चल, होगे, होगे, चल, झन। कइसे बहुरिया, सटक गे बुद्धि? मोर साजिश ले कोई नहीं बच सके। मोर गेम से कहाँ पार पाबे डोकरी? सब तोर प्लान के हिसाब से होइस हे ना? बात सिर्फ गुस्सा दिखाए के हो रहिस हे, तैं तो मोला मारे दौड़ा दे रहे। हेलो। जानथस, आज तोर माँ भयंकर झगड़ा करिस हे, कतना उल्टा पुल्टा बोलिस मोला। अउ का कहत रहिस जानथस? मोला तोर से मार खवाहूं कहत रहिस हे। का? मार? अइसे कइसे मार दूं यार? देख, तैं जब घर आबे, त माँ ह मोर शिकायत करही, त तैं मोला चिल्लाबे। नहीं चिल्लाऊं। नहीं, तैं समझे नहीं, मैं चाहत हों तैं मोला चिल्ला। का? काबर? बतात हों, धीर धर। तैं मोला चिल्लाबे अउ माँ ला कहिबे कि एला 3-4 दिन मइके भेज देत हों, तब एकर अकल ठिकाना आही, समझे? अइसे काबर करवात हस? दरअसल मोला मइके जाना हे अउ तोर माँ के वजह से मइके जाय ला मिलत नहीं हे, त मैं सोचेंव झगड़ा के फायदा उठा लों। अच्छा, अउ अगर मैं चिल्लाए ले मना कर दूं त? त मोर मइके वाले मन ला मैं यहाँ बुला लेहूँ। अरे, उमन ला बुलाए के का जरूरत हे? मैं तोर अनुसार बोलत हूँ, त टेंशन झन ले। अब परसों मोला छोड़ देबे मइके। हाँ। वाह रे निपोरी, का साजिश रचे हे। मतलब सांप भी मर जाए अउ लाठी भी ना टूटे। अब देख, मैं का साजिश रचथंव तोला मार खवाए बर। काकी के फोन आथे। हाँ काकी, बोल वो। हेलो धनु बेटा, तोला ना मोर एक काम करना हे। हाँ काकी, बता ना। तोला मोर घर आना हे, कुरियर वाला बन के सामान पहुँचाए बर। अउ तोला का करना हे? इतना साजिश, मैं नहीं करंव तोर काम, एकदम खतरा इंसान हस तैं ह। मोर काम नहीं करबे तो तोर ओ वाले बात ला तोर दाई ददा ला बता दूं। वो वाले बात? निशा वाले बात? निशा वाले बात? टूरा खुद ही बफल दिस। हव, निशा वाले बात। अरे बवाल हो जाही काकी, निशा वाले बात ला घर म झन बताबे, मैं तोर काम करे बर तैयार हूँ। अउ सुन, 11 बजे आबे, बहुरिया ओतके बेर मंदिर जाथे। भैया, ए भैया। ये कोन आय? लागत हे धन्नू आगे हे। कोन आस भाई तैं? मैं आंव, कुरियर वाला। एक मिनट। तोर थोथना तो चिन्हे चिन्हे कस लगत हे। वो का हे ना, मोर मस्सा थोकन गिर गे हे, रुक जा, लगा लेत हंव। अब देख, चिन्हात हंव ना? हाँ, अब नहीं चिन्हात हस। अरे, का काम से आए हस, तेन ला तो बता। मैं हा सामान पहुंचाए आए हंव। सामान? का सामान? अउ कोन मंगाए हे? का सामान हे, ये तो नहीं जानव, फेर चंपा नाम से आए हे। ये का मंगा डारिस वो? ओ, ये हा तो मंगाए होही, करथे ये हा ऑनलाइन शॉपिंग। निकाल 30,000 रुपया। देखे बेटा, ए टूरी ला, गत के ना गड़न के, 30,000 के का का सामान मंगा डारे हे। अइसने ये हा खर्चा करथे बेटा, एक पैसा के अकल नहीं हे। मोर बेटा कहाँ ले पाही 30,000? ए गा, हमन ला ये सब सामान नहीं चाहिए। चल, ले जा, ले जा। हाँ हो, ठीक हे। देखे बेटा, एकर ऑनलाइन शॉपिंग, नाक मुंह के थौका नहीं अउ बंदन के खैता। आज ला आन तो दे, आज एकर मजा ल बतात हंव मैं हा। कैसे गुर्री गुर्री देखत हस जी? त ये बता, अतेक ऑनलाइन का का खरीदथस? का का खरीदथों का मतलब? कभू कभार सामान मंगा लेथों, क्रीम पाउडर, कपड़ा सपड़ा। 30,000 के? 30,000 के? पगला गे हस का? मैं कब 30,000 के सामान मंगाए हूँ? आज आए रहिस हे, 30,000 मांगत रहिस हे कुरियर वाला। ए ददा, अतेक के सामान मैं नहीं मंगाए हूँ। देखत हस बेटा, एकर लबारी ला। अरे, कुरियर वाला खुद आए रहिस हे, अब झूठ झन गोठिया, मोर बेटा तो सच्चाई ला जान डारे हे। अब तोर सब सच्चाई सामने आ गे हे, लबारी झन मार। लागत हे सासू माँ ह ए बार जबरदस्त साजिश रचे हे। एमन के गुस्सा देख के तो डर लगत हे। ये साजिश के कुछ तो तोड़ निकाले ल पड़ही। हाँ, सामान ला मैं मंगाए रहे। 30,000 के? हाँ, 30,000 के। देखे बेटा, आ गे सच्चाई बाहर। पर ओमा का सामान रहिस हे तो पूछ। का सामान रहिस हे? ओमा मनिहारी के सामान रहिस हे। मनिहारी के सामान? त इतना सारा मनिहारी के सामान काबर मंगाए रहे? का करत हे यह? दरअसल वो सामान ला मैं गांव में बेचे मंगाए रहे। बेचे बर? हाँ, घर में तैं एके झिन कमाथस, त मैं सोचेन बिजनेस करके कुछ मदद कर दों तोर, यही सोच के मंगाए रहेन, समझे? का? का? तैं मोर मदद करे बर सामान मंगाए रहे? हाँ। वाह, वाह, का मस्त बाई देहे हस भगवान, मोर बारे में कतना सोचथे। मैं तो धन्य हो गे अइसे बाई पाके। आंसू आ गे, रोवासी लागत हे। रो मत जी, मत रो। चल अंदर। कैसे हो सासू माँ? तोला का लगिस मोला हराना इतना आसान हे? तैं शेर हस त मैं सवा शेर हूँ। ए बार तो तैं बच गे हस, अगली बार नहीं बाचबे वो बहुरिया।